हलो काका हमें असां गादी सुनाओ। गादी की होती अॻे माने थोरो अॻे में अवां सुनायो पे वरे। लाला लोहार की बेटी उभी भेम तड़ा पग जबू के पोलरी हींअ जबू के are हींअ का आधार नेणे नग चार गोरी अवे मल फती गण सेणा के साथ रंग गोरी थारे रूप ना बाठा बसम किया पकी इतरो पड़दो पड़दे ढालाड़ा पड़छ आवो आवण वाळियां सासुआं साड़ियां बूढ़ियां बाड़ियां अलल चूड़ाड़ियां गाज़ीए गज़ल की रेशम का पोड़ बेसो घण सहेलियां ढूढ़े ढूढ़े 20। ये माना थोड़ी समझाओ वाला असां। माना ए जाए तो भाई वो गादी जेको आहे त साणे कया था ना गादी ॾे त मथे बेसां पछे उहे रला ए कयो आहे त भाई हे अहिड़ी गादी है रेशमी है अभी जेकी आहे सॼी सहेली ॿाहिरि हाणे न गादी हज़ारा अथासीं अवां विछाए था ॾियनि बेसो। अच्छा होए ये माने के केना कयो है? ये भेण इहो न साणे। अच्छा भेण इहा साड़ी वारी ॻाल्हि है। होए हिन तूं आयो आहीं त तना कान भई बेस खट ॾियां जी त इहो साणे पुछते असीं बेसां असां न गादी ॾियो त पछे बेसां। जी जी पर जो गादी हथरे ठाहियल हो तेन हां हां ए मिली विंदर विंदर विंदर।